المرسلين صلوات وسلام عليه وعلى آله الطيبين الطاهرين وعلى أصحابه الأنصار والمهاجرين. أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله. أما بعد أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الأخلاء يومئذ بعضهم لبعض عدو إلا المتقين. صدق الله مولانا العلي العظيم. मुसलमान भाइयों, अल्लाह रब्बुल इज्जत जे पाक कलाम कुरान मजीद फुरकान हमीद में जा जेके चंद लफ्ज़ ने फकीर तिलावत किया तन में अल्लाह ताला असांजी ज़िंदगी जे मथां असांजे संगत ऐं साथ दोस्तनि जो जेको असर आहे उन जो बयान फरमायो आहे। इंसान जी तबीयत ऐं इंसान जे मुआशरे मामलात उनजी रहणी करणी उनजी आदात ऐं अतवार जे मथां उनजे दोस्तनि जो वॾो असर हूंदो आहे। संगत जो वॾो उनजे मथां असर हूंदो आहे। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया अल मरउ अला दीन खलीलिही। इंसान पंहिंजे दोस्त जे दीन जे मथां हूंदो आहे। जहिड़ो दोस्त ओड़ो उनजो तरीक़ो ऐं क़ौर ऐं अतवार हूंदो आहे। मिसाल को माण्हू पुछड़नि माण्हुनि जी सोबत में वेंदो न त हिन जी आदतुनि में, हिन जे कमनि में, हिन जे मुआमलात में उहे पुछड़ियूं आदतूं शामिल थी वेंदियूं। हिकिड़ो माण्हू नेक साले आहे, चङो तहज्जुदगुज़ार, निमाज़ी, ॾाढी कटके सां दीनदार, अल्लाह जो माण्हू हुजे, चंद ॾियारा के पुछड़ी संगत में वेंदो, बुरनि यारनि सां गॾु वेंदो त हुन खां निमाज़ हली वेंदी, रोज़ो हली वेंदो, ख़ैरात हली वेंदी, भलाई जी ॻाल्हि हली वेंदी। हता के उहा बुरी यारी उनजी ॾाढी खसे वठंदी, निमाज़ तहज्जुद खसे वठंदी, अल्लाह जो ज़िक्र खसे वठंदो, उहा यारी वेंदी आहे। पर जेको माण्हू चङनि जी सोबत में वेह पाण ज़ानी आहे, शराबी आहे, मदकार आहे, पुछड़ो आहे, शैतानी कमनि करण वारो आहे, पर उही कुझु ॾियारा सालिहनि जी संगत में वेह, चङनि जी सोबत में वेह, जेके माण्हू अल्लाह ऐं अल्लाह जे दीन जे रस्ते ते अमल करण वारा आहिनि, उहो ख़राब माण्हू चङनि सां वेंदो त हुनजो असर इहो थींदो त उहो पुछड़ो माण्हू जेको ॻाल्हि हली वेंदो। इंसान जी ज़िंदगी जे मथां इहे असरात पवंदा आहिनि। जीअं मौसमुनि जा असरात आहिनि। हाणे हींअर मथां ॾाढो पियो रुॻाड़ो लॻो पियो आहे, इहो आहे हाणे सियारे जा ॿार मौसम जो असर आहे। इंसान जे मथां जीअं मौसमुनि जा असरात थींदा आहिनि, गर्मी जो पंहिंजो असर आहे, सर्दी जो पंहिंजो ज़ाइक़ो आहे, माण्हू जी यारी जो चङो वॾो असर थींदो आहे। मदीने वारे साईं फरमायो त इन जे करे तव्हां चङनि जी सोबत में वेंदा कयो, सालिहनि जी संगत इख्तियार कयो, भलारनि ऐं चङनि जी सोबत में वेहो, अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन चङनि जे सदके तव्हांखे चङो बनाए छॾींदो। सही बुखारी शरीफ जी हदीस आहे। महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन हेरे कमला करीम जो मिसाल करी साईं ॾिनो आहे। साईं ने फरमायो त बुरो यार लोहार जे मिसल आहे। बुरो यार लोहार जे मिसल आहे। लोहार जे दुकान ते वञो, साईं खे फरमायो तव्हां पंहिंजे कम सां वञो, तव्हांखे रिबड़ी खपाइणी आहे, साईं मुंहिंजा ॾाको ठाराइणो आहे, बुआरी ठाराइणी आहे, रोज़ जो कमु कराइणो आहे, लोहार वटि वञी वेहो, पंहिंजे कम सां वेंदो, पैसा बि ॾींदो, पंहिंजो कमु बि कराईंदो, पर हुते चिड़ूं पियूं उथंदियूं, दूहो पियो दुखंदो, ऐं साईं मुंहिंजा गिरदो गुबार हूंदो, शोर शराबो हूंदो, पंहिंजे कम सां वेंदो, नुक़सान खणी पवंदो, दूहो इलजी कंदो आहे, चिड़ुनि सां कपिड़नि ते निशान पइजी वेंदा, माण्हू बीठो पंहिंजे कम सां नुक़सान थी वेंदो आहे। नबी
अतार जे दुकान ते तव्हां अतुर न वठो, अतुर वठण न वञो। अतार जे दुकान जे भर खां गुज़री वेंदव न त सुठी सुठी तरह तरह जे क़िस्म क़िस्म जी सुञाण पई तव्हांखे ईंदी। तव्हां अतुर न वठो, मोतियो, गुलाब, मुश्क, अंगूर, ज़फ़रान अतुर आहिनि उहे तव्हां न वठो। रुगी तव्हां हुनजे घर में बीहो, दुकान ते वञो या उतां गुज़र कयो त उतां सुहिणी सुञाण तव्हांखे सुखण साईं फरमायो त चङो यार अतार जे दुकान जे मिसल आहे जो त चङनि वटि हमेशह तव्हांखे चङाई नसीब थींदी आहे। सुभान अल्लाह। तव्हां सम्झो था जेको माण्हू चढ़ो दान रखण वारो हूंदो उहा शइ तव्हांखे सेखारींदो। इन जे करे बुज़ुर्गनि फरमायो आहे त तव्हां घणी अल्लाह वारनि जी सोबत में वञो, घणो अल्लाह वारनि वटि अच वञ रखो, घणी वलियनि जी सोबत में अच वञ रखो। उनजो नतीजो तव्हां दुनिया में बि ॾिसंदो, इंशाअल्लाह क़ब्र हशर में अल्लाह वारनि जी संगत ऐं साथ रिवायत मदीने वाले साईं फरमायो मुझे दिल पर नबी अक्सिरू मारिफ मिनल मुमिनीन, घणो मोमिनन सां ॼाण सुञाण पैदा कयो, ईमान वारनि सां, मोमिनन सां, चङनि सालिहनि सां घणी संगत ॼाण सुञाण पैदा कयो। छो जो हुआ यशफो इंदल्लाह यौमल क़ियामा, जो त इहे अल्लाह वारा क़यामत जे ॾियारे अल्लाह वटि तुंहिंजे गुनाहनि जी शिफ़ात करे तोखे जन्नत में वठी वेंदा। अल्लाह तुंहिंजी शिफ़ात कंदा, तुंहिंजी मस्जिद जो सबबु बणंदा, तुंहिंजी निजात जो सबबु बणंदा। इहे अल्लाह जा काम वरी सम्झो था। अक्सिरुल मारिफ, अल्लाह वारनि सां घणी ॼाण पैदा कयो, घणी सुञाण पैदा कयो, उन्हनि वटि अच वञ रखो। अल्लाह वारो या इहो साले बानो मोमिन बानो तोखे सुञाणे। साईं फरमायो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़यामत जे ॾियारे हिकिड़ो माण्हू ईंदो जेको पाण त गुनहगार हूंदो, पाण में खाती हूंदो, पर हुनजी उथ में हुनजी दुनिया में संगत साथ बुज़ुर्गनि सां हूंदी, अल्लाह वारनि सां हूंदी, मोमिननि सां, सालिहनि सां, निमाज़ी, रोज़ेदार, ज़कात ॾियण वारा, ख़ैर ख़ैरात करण वारा, अल्लाह जे हुक्म जी पैरवी करण वारा, भलारा चङनि सां हुनजी संगत हूंदी। मुझे दिल पर नबी फरमायो त क़यामत जो ॾियारो थींदो, इहो गुनहगार माण्हू खे अल्लाह ताला फरमाईंदो इनखे बख़्श में ॾेई जन्नत में वठी वेंदो। सुभान अल्लाह। चयो कि या रसूल अल्लाह जो गुनहगार हुयो, वो त खाती हुयो। अल्लाह जो हबीब तो फरमाए त रब फरमाईंदो अल्लाह खे हया थो अचे, हिन जा हेतिरा सारा सालिह वाला दोस्त आहिनि, इन जे दोस्तनि में मां हिनखे जहन्नम में उछलायां, मूं अल्लाह खे हया थो अचे, अगरचे गुनहगार आहे पर हिन जे दोस्तनि जे सदके मूं अल्लाह हिनखे बख़्शे माफ़ फरमाए छॾियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। दोस्ती जो कहिड़ो असर आहे? असीं यारी दोस्ती रखंदा आहियूं दुनिया जे ख़ातिर, माल वापार जे ख़ातिर, धंधे कारोबार जे ख़ातिर। अबा हे कारोबार जे नाले में वापारी आहे, मुंहिंजो बाज़ार जो दोस्त आहे, हे बाबा मुंहिंजो फलाणे कम में दोस्त आहे, यार आहे, हिन जे करे यारी रखंदा आहियूं। पर मदीने वारो साईं फरमाए यारी रखो त अल्लाह जो दीन ॾिसी यारी रखंदा कयो। उहो माण्हू जे वटि दीन हुजे, दीनदारी हुजे, तव्हां उन सां रिश्तो रखो, उन सां यारी रखो। छो त दीनदार माण्हू, दीन खे सम्झण वारो, दीन जे मथां अमल करण वारो माण्हू कॾहिं तव्हांखे धोखो न ॾींदो, तव्हांखे नुक़सान न पहुचाईंदो। छो त दीनदार माण्हू जे दिल में अल्लाह जो ख़ौफ़ हूंदो आहे, दीनदार जे दिल में अल्लाह जी इज़त हूंदी आहे, अल्लाह ताला जी मोहब्बत हूंदी आहे, रब काइनात सां उल्फत हूंदी आहे। उनजे करे उन में धोखेबाज़ी, नुक़सान पहुचाइण जी आदत, गार गंद करण, दिल आज़ारण ऐं सयूं जा दिलियूं दुखाइण, उन दीनदार माण्हू वटि इहा शइ न हूंदी आहे। तॾहिं मदीने वारे साईं फरमायो त दीनदार माण्हू सां घणी यारी रखो जो तव्हांखे नफ़ो पहुचाईंदी। सम्झो था? ऐं चङनि जी सोबत मां हिकिड़ो बुज़ुर्गनि मिसाल ॾिनो आहे, सॼा किबलाल ॿुधाईंदा हुया त हिकिड़ो माण्हू वाणियो हुयो, वाणियो हिकिड़े बुज़ुर्ग जो पाड़ेसरी हुयो, वाणियो हिंदू गैर मुस्लिम अल्लाह वारे जो पाड़ेसरी हुयो। पंहिंजो दुकान हुयो दरगाह जे पासे में, बुज़ुर्ग जे घर जे पासे में। उन दुकान ते सुबुह जो सवेर उथी बुहारी ॾींदो हुयो, बुहारी ॾेई पोइ बुज़ुर्ग
बुहारी करण अल्लाह वाले जे दरवाजे ते भी दरगाह दे दरवाजे ते बुहारी छेड़ो सफाई करे हथ बदी चवंदो बाबा चङन मां चङाई नसीब थींदी बुजुर्ग जे दरगाह दे को करे दरवाजे दे अब चङन मां चङाई नसीब थींदी वाणे मां खबर तो था उन जी अकीदत अजीब किस्म जी हुंदी आ कुछ ॾियारा गुज़रिया हिकिड़े ॾियारे उन बुजुर्ग पंहिंजे दरवाजे ते बुहारी ॾिठल ॾिठी गंदगी पई हुई किचरो पियो हुयो अबाए बुहारी कोन ॾिनी अथव छा मसलो चई साईं एॾो तव्हांजो पाड़ेसी दुकानदार वाणियो हुयो राति वफ़ात करे वियो इहो बुहारी ॾींदो हुयो अॼु मरी वियो साईं फरमायो मूंखे ॿुधायो कोन हलो हुनजो जनाज़ो पढ़ंदा साईं उहो वाणियो हुयो हिंदू हुयो गैर मुस्लिम हुयो बुजुर्ग फरमायो हलो बाबा इहो हिंदू न आहे असांजो मुस्लमान आहे अचे वाणी वटि पहुता उहे कीअं तयारु कयनि उनखे काठी काठी तयारु कयनि उनखे साड़ियुनि जी तयारी पिया कनि वाणिया बुजुर्ग फरमायो भाई हिनखे साड़ियूं न हिनजो जनाज़ो असांजे हवाले कयो हिनखे गुस्ल कफ़न ॾेई असां जनाज़े नमाज़ पढ़ाईंदासीं बाबा हिन सॼी ज़िंदगी राम राम कई आहे ऐं सॼी ज़िंदगी असांजे पुतनि जो पुॼारी रहियो आहे मुस्लमान कीअं आहे बुजुर्ग फरमायो ॾिसो भाई हीअं जो इशारो ॾिनई त उहो मुअल मुर्दा मैयत वाणी जो थी वेंदो चए थो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अब गवाह रहो मां मुस्लमान आहियां कलमो पढ़ी करे जनाज़ो पढ़ी आया उनखे गुस्ल ॾिनो बुजुर्ग कफ़न जनाज़े नमाज़ थी नहीं वञे दफ़न करे आया मुरीदनि पुछा के क़िबला हे त वाणियो हुयो हिन सां एॾी महिरबानी कीअं कई अथव उन बुजुर्ग फरमाया वाह सबब है जो रोज़ानो बुहारी ॾेई चवंदो हुयो चङनि मां चङाई नसीब थींदी हिन असांखे चङो सम्झो असांखे भलो सम्झो त अल्लाह चङनि जी चङाई हिनखे दुनिया में अता फरमाए सम्झ में आई अल्लाह जे वलियनि जी बुजुर्गनि जी यारी तव्हांखे नफ़ो पहुचाईंदी नुक़सान न पहुचाईंदी सम्झो था जो सिंधी में चवंदा आहिनि त कारो बद कमरे सां रंग न मटे आदत ज़रूर मटींदो कारो बद हिकिड़ी कारी छेड़ो हुजे कारो ऐं ॿियो सफ़ेद रंग जो छेड़ो हुजे ॿिन्ही खे गॾु ॿधो हिकिड़ो जेको वेड़ो छेड़ो आहे उन सां ग़रीब छेड़ो बीहारियो त उहो रंग न मटींदो अछो छेड़ो विढ़ण वारो आहे सिंग थुनाइण वारो आहे पर उहो जेको ग़रीब हुजे उन सां गॾु वेहण सां उहो बि थुनाइण शुरू कंदो उहो विढ़ण शुरू कंदो इहो आहे यारी जो असर इन जे करे उन्हनि जी सोबत में वेहो जेके तोखे नमाज़ पढ़णु सेखारे जेके तोखे दीन जी ॻाल्हि करणु सेखारे जंहिंजी सोबत में वेहण सां तव्हांखे साईं मुंहिंजा दीन जी बेज़ारी महसूस थिए जेको तव्हांखे निमाज़ टाइम जो निमाज़ अरे यार वे हाणे सॼी ज़िंदगी निमाज़ पढ़ंदासीं वे यार हेॾा हूंदा निमाज़ टाइम ते विहारींदा वे पोइ निमाज़ पढ़ंदासीं भला पढ़ी वञा पंहिंजी निमाज़ पढ़ंदा तव्हां निमाज़ ख़ज़ा थी वेंदी चङाई जो कमु आहे ख़ैर जो कमु आहे को ख़ैर जे लाइ सलाह हाणे उहो यादि कयो वे ॿुधायो वास्तो ते ॿिया कमकार घणा आहिनि जो तोखे इन कम में फ़ाथो आहे इहो यार जेको तोखे नेकी खां रोके इहो तुंहिंजो दोस्त न आहे तुंहिंजो दुश्मन आहे असांजा क़िबला आलम फरमाईंदा आहिनि त जेको बुरो यार कारीहर नांग खां वधीक अज़ियत ॾियण वारो आहे बुछड़ो आहे कारीहर नांग आहे न कारो कारीहर नांग जेकॾहिं तव्हांखे ॾंगे तव्हांखे कखे तव्हांखे खाए त तव्हां शहीद थी मरंदव अल्लाह तव्हांखे शहादत जो मौत ॾींदो पर इहो बुरो यार जे कखे विझे ॾंगे विझे त तोखे जहन्नम जी बाहि में वञी उछलाईंदो जहन्नम जो बाहि बनाईंदो ॾिठा पंहिंजी ज़िंदगी जा ख़ैर ख़्वाह थियो पंहिंजी ज़िंदगी जो भलो चाहण वारा थियो जेको माण्हू अल्लाह जे वलियनि या सालिहनि या भलनि माण्हुनि सां सोबत रखण वारो आहे क़यामत जो ॾिहाड़ो थींदो मदीने वारे साईं फरमाए हिकिड़ो माण्हू जहन्नम जी बाहि में ज़िलंदड़ हो हिकिड़ो अल्लाह जो सालिह माण्हू हीअं गुज़रंदो गुलसरात खां उहो माण्हू हीअं जहन्नम जी बाहि मां हुनखे सुञाणंदो रड़ कंदो ओ फलाणा ओला वारा सुञाणी नथो मां केरु आहियां मां उहो माण्हू आहियां जेको तोसां गॾु मानी खाधी वियुमि तोसां गॾु आयो हुयसि हाणे तूं जन्नत में पियो वञी ख़ुदा जे वास्ते मूंखे जन्नत में वठी वञ उहो अल्लाह वारो हुनखे सुञाणंदो मुस्नद अहमद बिन हंबल में हदीस जेका पढ़ा पियो उहो माण्हू सुञाणंदो अल्लाह वारे खे बीह वेंदो अल्लाह वारो बीह वेंदो चवंदो मौला महिरबानी कर तेसी जन्नत में कोन वेंदो जेसी इन माण्हू खे न बची ने जहन्नम
अल्लाह फरमाइंदो यो जहन्नमी आहे जा बुरा अमल मौला अगर जे बुराई कई हुई पर मुझा करीम रब कुछ दिहाड़ा मुसा गड बैठो हुयो अल्लाह इतनी कुदरत जी चादर अता फरमाइंदो ये हौसला है जहन्नम जी बाहर चादर ये उछलाइंदो तो उन चंदो में के चादर उछलाए ने चोदन चादर में चमड़ी पर मौला जहन्नम तो निया हेठा पुलसरा से 500 साल जो मुफासिलो हो जहन्नम जी बाहर का मथे वो एदो मथे की पर अल्लाह फरमाइंदो उछला पहुंचाने का मौला ये जो उछलाइंदो तो उन जे धागे में तंद में एकड़ो मानो चमड़ी पवंदो सभई बाहर निकरी अल्लाह ताला के अर्ज करो मौला मुते एकड़े जी सिफारिश कई हुई हे लखे मानू बाहर निकरी आया है अल्लाह फरमाइंदो ए माना जंतो सा गड एकड़ो लुकमो मानी जो खाधो जंतो सा ब घड़ियों गुजारियो जंतो सा ब गिरा मानी जा खाधा जेके तो सा गड ब विकू गजी हलिया तुझे सदके मु अल्लाह इनन पानन के बख्शे जजो न के पान लगाए जन्नत में सुभान अल्लाह के साले बाने सा हदीस का मतलब यो है के बरगुजीदा बाने सा ब घड़ियों में हो ब लुकमा उन सा गड मानी जा खाओ ब विकू उन सा गजी हलो ब गुफ्ता उन जा ब जुमला उन जी तकरीर जा बुधो अल्लाह हमारे सा गजी वे हो ये ब घड़ियों ब गिरा ब विकू इंशाअल्लाह क़यामत जड़े आड़े तुझे ला बाय से निजात बन जी विंदियो तुझे ला जन्नत में वणन जो ज़रियो है सवाब जी ऐ चंगन जी सोहबत तवा जो बुरियों तकदीरों तब्दील करे तो जरा चंगी तकदीरों बनाए चली या चंगन जी सोहबत कुमानो बुछड़ी तकदीर वारो आहे जंजी पछाड़ी चंगी ना है जंजे तकदीर में सकरात की सख्ती लिखियल आहे बेईमानी वारो मौत लिखियल आहे गुनाह नहीं तंगियों नहीं बर्बादी वारो मौत लिखियल आहे यो अल्लाह वारन जी सोहबत आहे या इंशाअल्लाह तुमकी पछाड़ी के चंगो बनाए तो के कलमे जो ईमान जो खात्मो नसीब करे सुभान अल्लाह हजरत मुजद्दिद मुनव्वर अल-फिसानी रहमतुल्लाह अलैह हजरत ख्वाजा सरहंदी रहमतुल्लाह अलैह फरमाइंदा जको असाजे तरीके में दाखिल थियो सिलसिले आलिया नक्शबंदी आदि रसाने फरमाया दर तरीके मा मालूमी ने असाजी संगत में असाजी सोबत में मालूमी ना है जे कल्ब ते साईं फरमायो असाजे के नक्शबंदी बुजुर्ग जी आंगुर लगी वने उन जो खात्मो ईमान ते थींदो कलमे सा कलमो पढ़दे ला इलाहा इल्लल्लाह चोदे उन के कब्र में रवा सुभान अल्लाह यो अल्लाह सा हजरत मुजद्दिद साईं फरमायो मुआहिदो कयो है मु अल्लाह के अर्ज कयो है तो मुझे सिलसिले में मालूमी न रखाए जाए सुभान अल्लाह हजरत गौसे पाक सैयदना अब्दुल कादिर जीलानी महबूब सुभानी रजी अल्लाह तआला अन्हु वरदा फरमाए तो ओ मेरा मुरीद खौफ ज़दा न थी जिद में जो मुझो मुरीद आई तो तुझे ला हर वक्त अल्लाह की मदद शामिल हाल होगी यार की मोहब्बत की गाला मोहब्बत अल्लाह वाले जी जे सोहबत में रहूं तो जो असर के दो एक दस्तगीर जो फरमाया तो मोहब्बत रखो मोहब्बत जो यो फायदो है फजलाबाद शरीफ वारो गफारी मस्जिद में चढ़ वारो इन्हने अल्लाह वारन जी सोहबत में वे हो तो सोहबत जो करो सब सुभान अल्लाह हजरत शाह अब्दुल लतीफ भिटाई रहमतुल्लाह अलैह सुभान अल्लाह भिटाई सरकार असाजे लाल जो बड़ो गुजर गया हजरत ख्वाजा मखदूम सुल्तान लौलिया मोहम्मद समान लोहारी शरीफ वाला लोहारी शरीफ अजीम खानका की गुजरी आए हजरत साईं मोहम्मद जमाल लोहारी शरीफ वाला सुल्तान लौलिया होया माना वलियन जा सुल्तान बादशाह होया बड़ा पोकल पाना होया आई पांजे वक्त जा कुतुब होया कुतुबियत के दर्जे जा फाइज होया हजरत सुल्तान लौलिया से मिलन जे ला शाह अब्दुल लतीफ भिटाई हम असर होया एकड़े जमाने में हुआ है शाह अब्दुल लतीफ भिटाई सफर कयो वे लोहारी शरीफ तो वनी साईं से मुलाकात करे चा लोहारी शरीफ ने बाहर पहुंचा मुरीद के मोकली बाबन दिसियत सुल्तान लौलिया केड़ी मसरूफियत में छाता कर जे वांदा हुजन तो वनी मिलो जे मसरूफ हुजन थोड़ी देर में होते मुरीद वे वनी डिठे के साईं ने मुराद में बैठा हुए अल्लाह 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 के जिक्र में अजे मुरीद बुझायो साईं मुराद में बैठा है अल्लाह जो कामिल वली मुराद में बैठो साईं फरमाया बा इन मसरूफियत मा क़यामत ताईं वांदा कोन दिना हम तो मुलाकात करे आया हजरत सुल्तान लौलिया हजरत ख्वाजा
मखदूम मोहम्मद ज़मान जी दरबार में शाह साईं आयो। शाह साईं परे का ॾिठो मस्जिद में साईं जन मुराक़बे में वेठा हुया। परे का जीअं दरवाज़े मां दाख़िल थिया उनखे मुराक़बे में ॾिठनि त हज़रत शाह लतीफ़ हिकिड़ो शेर कयो, फिल बदी शेर पढ़ियो। सुभान अल्लाह। फिल बदी उन ई वक़्तु शेर ठाहे। सुभान अल्लाह। हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह फरमायो त सामी सफ़र हलिया कोह परूड़े पंध। सामी सफ़र हलिया कोह परूड़े पंध जनी हेठां कंध आउं न जीअंदी उनरी। जेको वाक़ियो अल्लाह जी मोहब्बत वारो जेको माण्हू सम्झंदा त कंध झुकाए अल्लाह वारो वेठो आहे, हिकिड़ी जाइ ते वेठो आहे, पर इहो हिकु जाइ ते वेठल न आहे। इहो मुराक़बे जी कैफ़ियत वारे खे सैर इलल्लाह मारिफतुल्लाह अल्लाह जी मईयत में पहुचाइण वारी। लतीफ़ भाई जन मां सैयद आहियां, वरी दादा आहियां, आलिम आहियां, बुज़ुर्ग आहियां, पीर आहियां, ईअं न पंहिंजी बुज़ुर्गी खणी न जे हिन सफ़र जो राही थियण चाहिए थो त की न आहीं की न थी आजिज़ी इख्तियार कर, निवड़त इख्तियार कर, पानप इख्तियार कर, पंहिंजी माहौल हस्ती छॾे पोइ अच कंध झुकाईंदे तूं बि अल्लाह जी मईयत जे क़ुर्ब में पहुची वेंदे। हज़रत लतीफ़ साईं वरी फरमायो, वरी शेर फरमाई साईं। सुभान अल्लाह। लतीफ़ साईं चयो त साईं चवींदो आची इंतज़ारी कर अल्लाह जी मोहब्बत मिलंदी, पर कलम वही रोका सरतियूं के सुहागले अंग उते ही लिखियो जित न पहुंचे पा को के दिया था मुझो कज़ा कलम वहायो। कलम लिख दी विया, तकदीर लिख दी वई, अल्लाह ताला लिखी छॾियो त फ़ैसिलो हे थियणो आहे, इंसाफ़ हे थियणो आहे। तूं चवीं थो कोशिश कर, महिनत कर, कसम कर त अल्लाह जो क़ुर्ब मिले, पर तकदीर मुंहिंजी निकाए सां लिखजी वई। हाणे तब्दील कीअं थींदी त सुल्तान औलिया फरमायो लतीफ़ ईअं न आहे जीअं तो भायो, ईअं न आहे जीअं तुंहिंजो ख़्याल आहे। भला साईं छा मामिलो आहे? लतीफ़ साईं खे सुल्तान औलिया फरमायो हलिया त तोखे दस ॾियां त वेह वञी वटि तन कलम जमी जे हथ में। कलम जमी जे हथ में मेटे अंग अॻियां वारे ॿिया लिखनि पनो सो पारीन जंहिंमें पसंदि थिए दबरीअ जो। सुभान अल्लाह। हाँ यार हाँ। सुभान अल्लाह। पनो सो पारीन जंहिंमें पसंदि थिए दबरीअ जो। उनजी संगत में वञी वे लतीफ़, उन्हनि जी सोबत में वे जंहिंजे हथनि में अल्लाह तकदीर तब्दील करण जा कलम बि ॾेई छॾिया आहिनि। गफ़ारी मस्जिद में वेहण वारो, फज़लाबाद शरीफ़ में अचण वारो का ॻाल्हि सम्झो था हाणे कोन था सम्झो। सुभान अल्लाह। हे आ संगत जो असर, दोस्ती जो असर, अल्लाह ताला जी सोबत जो असर। बुरो यार तोखे बुराई सेखारे सघे थो, छा अल्लाह ताला तोखे अल्लाह जी मोहब्बत कोन सेखारे सघंदा? हिकिड़ो बुरो लफ़्ज़ ॻाल्हि आहे न, तवजह जो आख़िरी ॻाल्हि, बुरो लफ़्ज़ ॻाल्हि जो असर आहे। तव्हां कंहिंखे पीउ ते घार ॾियो, फॉर एग्जाम्पल मिसाल कंहिंखे पीउ ते घार ॾियो, लफ़्ज़ तुंहिंजे वात मां निकिरंदो, साम्हूं वारो ॿुधंदो, हुनजो चहिरो लाल थी वेंदो, गुस्से में कावड़ में ॾकंदो। अरे हिकिड़े लफ़्ज़ जो अहिड़ो असर आहे जो माण्हू जी तबियत तब्दील करे छॾे। छा अल्लाह वारा जेके सॼो ॾींहुं अल्लाह अल्लाह वेठा था कनि, यदऊन रब्बहुम बिलगदाति वल अशीय्य, जेके सुबुह जो शाम जो पंहिंजे अल्लाह खे पुकारींदा रहंदा आहिनि, उन्हनि जी सोबत में वेहण सां को अल्लाह जी मोहब्बत जो असर थींदो कि न कोन थींदो? अल्लाह ताला शाल असांखे सालिह जी संगत नसीब करे, अल्लाह शाल असांखे मदीने वारे जी सच्ची मोहब्बत नसीब फरमाए, वलीअ जी संगत में ॾियारे। अल्लाह शाल बुरनि
بجڑن نہیں بدکارن کی صحبت سنت کا محفوظ فرمائے. اقول قولی ھذا فاستغفر اللہ لی ولکم ولسائر المسلمین فاستغفروه انه هو الغفور الرحیم. واخر دعوانا الحمد للہ رب العالمین. الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده ورسوله. قال النبي صلى الله عليه وسلم أرحم أمتي بأمتي أبو بكر وأشدهم في أمر الله عمر وأحياهم عثمان وأقضاهم علي وسيد شباب أهل الجنة الحسن والحسين وسيدة النساء أهل الجنة فاطمة وسيد الشهداء حمزة. اللهم اغفر للعباس. عباد الله قال الله تبارك وتعالى في القرآن الكريم وخطابه العظيم في شان حبيبه إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. قال النبي صلى الله عليه وسلم من صلى علي مرة صلى الله عليه 10 مرات. اللهم صل على سيدنا حبيبنا محمد وعلى آل سيدنا حبيبنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وعلى آل نبينا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على نبينا وحبيبنا وسيدنا ونور قلوبنا محمد وعلى آل سيدنا وحبيبنا محمد كما باركت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم أيد الإسلام والمسلمين. اللهم انصر الإسلام والمسلمين وارفع راية الجهاد والدين. اللهم كل من أرادنا وأراد بسوء فأشغله بنفسه واجعل كيده في نهره واجعل تدميره في تدميره. اللهم عليك بأعداء المسلمين. اللهم عليك بأعداء المسلمين. اللهم عليك النصرانيون واليهود يا رب العالمين. اللهم شتت شملهم وفرق جمعهم وكسر شوكتهم وزلزل أقدامهم ودمر ديارهم. اللهم أرنا عجائب قدرتك يا رب العالمين. اللهم احفظ المسلمين والمسلمات في كل مكان. اللهم انصر الإسلام والمسلمين في فلسطين. اللهم حرر الفلسطين يا رب العالمين. اللهم حرر أقصى يا رب العالمين. اللهم احفظ من اليهود والنصارى. اللهم احفظهم يا رب. اللهم يا رب أمة حبيبك في فلسطين اللهم هو ضعيف يا رب العالمين منصرهم كالنصرة البدر يا رب العالمين. اللهم يا رب بالمصطفى بلغ مقاصدنا واغفر لنا ما مضى يا واسع الكرم. اللهم عفو كريم تحب العفو فاعف عنا. اللهم إنا نسألك الهدى والتقى والعفاف والغنى. عباد الله رحمكم الله إن الله أمركم بأمر عظيم. إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون. اذكروا الله العظيم الجليل الجبار يذكركم وادعوه يستجب لكم ولذكر الله تعالى أعز وأجل وأتم وأكبر والله يعلم ما تصنعون.